राम राम जी, कैसे हो आप सब? आप सबका अपना यूट्यूब चैनल शशि व्लॉग्स में आप सबका स्वागत है। उम्मीद है सब खुश होंगे। तो भाई, कहानी लेके आई हूँ छोटी सी, पूरी सुन लेना। एक गरीब किसान था, तो उसके पास जो छोटा सा टुकड़ा था धरती का, इतना नहीं, मतलब छोटा सा, ज़्यादा धरती नहीं थी, पूरा खेत भी नहीं था, छोटा सा टुकड़ा था। तो भाई, उसी में जो है वो अपनी फसल उसल बो के और अपना बस गुजारे लायक चल रहा था उनका काम। उसी में अपने मेहनत कर लेवे थे, उसी में उनके खाण जोगे, मतलब खाणे का इंतजाम हो जाया करे था। तो एक बार उसने सोची, अक अब की बार जो है मैं और कुछ नहीं बोऊँ, अब की बार जो मैं सलगम बोऊँगा। तो भाई, उसने सलगम बोण की तैयारी करी और भाई, उसने देख्या कि भाई, पाणी नहीं दिया जाएगा तो कोई बात नहीं भाई, बरसात हो जाएगी। तो उसने जो है भाई, सलगम बो दी। तो उसकी घरवाली कहन लगी, अगर भाई सलगम की फसल अच्छी होगी तो भाई म्हारे करम, और नहीं, अगर अच्छी नहीं हुई तो भाई हम भूखे मरेंगे। तो भाई, भगवान की कृपा थी उनके ऊपर, और भाई, उनकी जो है फसल सलगम की बहुत अच्छी होगी, बहुत अच्छी होगी। और भाई, वो देख के बड़ा खुश हो रहा है कि भाई, अच्छी फसल हुई है, चलो अब की बार जो है भाई कुछ टोटा भाई भाज जाएगा, अच्छा भाई कुछ बचत हो जाएगी। तो एक दिन फसल पक के तैयार होगी। एक दिन वो सुबह सुबह उठ के गया अपने खेत में, तो वहाँ जाके देखे तो भाई वो सलगम के जो है, सलगम जो है उखाड़ के, काट काट के गेर रखी, मतलब घणा, बहुत नुकसान कर दिया। जो उसने बचत सोची थी, उतना उसका नुकसान हो गया। और भाई वो सोचे, अक भाई अगर कोई पाड़ के ले जाएगा, कोई इंसान चोरी करके ले जाएगा, तो भाई वो पाड़ेगा और उठा के ले जाएगा, अगर खाएगा तो खाएगा भाई। ऐसे नुकसान तो, ये तो आदमी के काम नहीं है। तो उसने सोची कि भाई ये और कौन कर सकता है? तो भाई उसने अगली रात वो है जो भाई अपने पहरे पे आया, एक पेड़ के ऊपर चढ़ के बैठ गया, अपनी छोटी सी टॉर्च ले आया कि भाई देख लूँगा है कौन, क्योंकि नुकसान हो गया था उसका ज़्यादा। तो भाई वो जैसे आधी रात सी हुई तो एक भालू आया। भालू आया, भालू ने भाई वे उखाड़े, कुछ खाए पिए, कुछ खिंडा दिए, मतलब पूरे खेत में उसने नुकसान करया। फिर तो भाई वो भी अपने इंतजाम तै आया था, अक भाई देखूंगा कौन है कौन ना है, अगर कोई जानवर उनवर होया तो भाई उसने मैं मार दूंगा। तो भाई वो कुहाड़ी लेके गया था घर तै, अक जो आओगा देखी जाएगी, अब पर छोड़ूं नहीं, मेरा नुकसान घणा कर दिया। तो भाई जब भालू आया और उसने वो थोड़ा सा जब उसने खाया पिया और कुछ बगा दिया, तो भाई वो जो पेड़ के ऊपर जो चढ़ के बैठा था, उसने जो है कुल्हाड़ी मारी फेंक के। उसने जैसे ही कुल्हाड़ी फेंक के मारी, तो भाई उस भालू का एक पैर कट गया, पैर कट गया और भाई लंगड़ाता लंगड़ाता वो भाज गया। अब डर की मारी वो भी ना आया कि भाई इसके भी चोट लग रही है, कहीं ऐसा ना हो मने ही पाड़ ले। तो वो भालू तो भाग गया डर के, और भाई वो उतर के आया और उसने देखा भाई उसका नुकसान तो हो ही गया था। तो उसने क्या करा भाई, उसकी भालू की टांग उठाई और भाई अपना चल दिया घर की तरफ। घर की तरफ जैसे गया, घर गया तो भाई उसकी घरवाली ने देखा कि भाई आज तो ये टांग ठा के ल्या रहा है। मतलब एक पल के लिए तो उसका ये होया कि भाई पता नहीं किससे लड़ाई झगड़ा होया होगा। जब उसने बताई कि एक भालू ने नुकसान करया था और यो टांग ले उसकी, और तो भाई वो देख के बड़ी खुश हुई, क्योंकि उसने भाई जब उस तै टांग दी तो भाई उसकी घरवाली ने के करा, उसकी टांग के ऐसे उधेड़ जो बाल थे उन बालां तै कुछ और काम कर लिया अपना, और भाई उसकी खाल उतार के रख ली, और जो अंदर का जो मांस वास था वो उनने बना के खा लिया। तो भाई बड़ी खुश हुई वो तो। और भाई भालू के लगी चोट, वो हो गया घायल, उसकी कट गई टांग। तो भाई उसके हुई बदले की भावना, अक इसने मैं देखूंगा, आवेगा तो यहीं, भालू कह रहा कि यहीं फंसेगा मेरा। तो भाई कई दिन भालू ने भी इंतजार करया, और भाई उस किसान के भी एक मन में तो था, कहीं ऐसा ना हो कि भाई घायल जानवर जो है बहुत खतरनाक हो जावे, कदे भाई हमला कर देवे। तो वो यहाँ खेत में तो भालू नहीं आया। तो एक दिन जो है भाई भालू जो है लंगड़ाता लंगड़ा, भालू ने जो है भाई एक कोई डंडा डुंडा तोड़ कर अपना थोड़ा सा कर लिया इंतजाम चलने के लिए। तो जब वो चले था, उस सहारा सा ले लिया उसने लकड़ी उकड़ी का, तो आवाज़ होई करे थी थप थप की। तो वो उसके एक दिन भालू पहुंच गया किसान के घर। सॉरी भाई, भालू पहुंच गया किसान के घर और भाई अपने कुछ कह रहा, अक जिसने मेरी टांग काटी उसको मैं छोड़ूं नहीं, उसको मैं जान से मार दूंगा, खा जाऊंगा, ये करूंगा, वो करूंगा। तो भाई अंदर किसान उसान थे, किसान और उसकी घरवाली थे, उनने सुनी, अक भाई यो तो भालू आ गया और कहीं ऐसा ना हो कदे म्हारा नुकसान कर दे। तो भाई वे तो जो है कुंदी भी बंद नहीं करण पाए और वे तो भाज के अपने अलवारी ऊपर चढ़ गए। तो भाई भालू तो अंदर आ गया, सूंघता सूंघता, अक कहाँ है। तो भाई वे ऊपर चढ़ गए डर की मारी। तो भाई भालू तो दाएं बाएं चक्कर काटे, अक भाई इन्ने देखूंगा, आज मैं इन्ने देखूंगा। तो भाई चलते चलते वो इतनी दूर तक चल के आया था, तो भाई जो लकड़ी का जो सहारा ले रख्या था, वो उसकी टांग भी लिकड़ के पड़ गई। तो भाई उनने के करा, उनने जो वो, और जैसे वो टांग उसकी सहारा जो ले रख्या था, वो टांग सी जो थी जो, जैसे वो लिकड़ी तो वो नीचे तहखाने में गिर गया। तो जैसे वो तहखाने में गिरा तो आवाज़ आई, तो वे किसान और उसकी घरवाली वे भाजे आए जल्दी से और उनने कर दिया तहखाने का दरवाजा बंद। तो भाई जैसे बंद करके और फिर उनने पड़ोसियां तै आवाज़ दी कि भाई भाजियो, भाजियो, घर में भालू घुस गया, भालू घुस गया। तो भाई भालू ने जो है एक तरह से चोरी हुई और भाई भालू ने मिली चोरी की सजा। और भाई उसने चोरी की सजा जो अपने भाई चुकाई अपनी एक टांग दे के। और भाई उन पड़ोसियां ने सबने मिलकर वो भालू पकड़ा और भाई फिर वो उसने बेहोश वेहोश कर कर फिर उसने जंगल में कहीं दूर छोड़ के आए। तो भाई चोरी करना पाप है। पहले छोटे थे जब कहवे थे चोरी करना पाप है, जिस नहीं पता ना कैसे कहवे थे, उसके घर में सांप है, याद नहीं आ रही भाई। तो भाई ये थी छोटी सी कहानी, अगर आपको पसंद आए तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब करिएगा। जय माता दी।